नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी। साथियो, अज्ज भी मेरे पिच्छे डोगरा रेजिमेंट दा निशान, और अज्ज गल्ल करनी डोगरें दी गै। अज्ज खबर कोई नहीं सनानी, अज्ज गीत, गजलां, कविता ते बाकी तुं'दे कन्नै गल्ल करनी। ते गल्ल करनी अज्ज डोगरा रेजिमेंट दी। कल सानू मते सारे डोगरा रेजिमेंट दे फौजियें दे मैसेज आए दे न और अपनी अपनी बटालियन दे उ'नें नांऽ बी लिखियै भेजे दे। इ'यां गै जैक राइफल आह्लें दे बी आए दे। दोए ते बटालियन न, जिं'दे पर शान, गर्व, मान, सम्मान सब कुछ ऐ। साथियो, तुसें पता होना कि जम्मू च गै जम्मे दे त्रै डोगरे, जिं'दे चा पैह्ला परमवीर चक्कर जेह्ड़ा इस आजाद हिंदुस्तान दा, ओह् जम्मू दे डोगरे गी थ्होआ। पैह्ला महावीर चक्कर बी जम्मू दे डोगरे गी थ्होआ और पैह्ला वीर चक्कर बी जम्मू दे डोगरे गी थ्होआ। आजाद हिंदुस्तान दे पैह्ले त्रै एह् बड्डे मैडल एह् डोगरें हासल कीते। और डोगरा रेजिमेंट दा बी अपना इतिहास रेहा। हालांकि मेजर सोमनाथ शर्मा, जि'नेंगी पैह्ला परमवीर चक्कर मिलेआ, ओह् कुमाऊं रेजिमेंट दे, लेकिन रौह्ने आह्ले जम्मू दे हे। ब्रिगेडियर रजिंदर सिंह सारे जानदे न, 1947 च पाकिस्तान दे हमले गी नाकाम करने आह्ले, उ'नें बी महावीर चक्कर थ्होआ, ओह् बी जम्मू दे हे। पैह्ला वीर चक्कर बी जम्मू दे गै सैनिक गी थ्होआ। अगर कुसै गी ओह्दा नांऽ पता होए उं'दा, ओह् जरूर कमेंट करन। असें अज्ज मती सारी लोकें कोला पुच्छेआ, पर पता नहीं चलेआ। लेकिन महावीर चक्कर दो थ्होए। इक थ्होआ दीवान सिंह धानू, जेह्ड़े 4 कुमाऊं रेजिमेंट दे हे, ओह् बी कश्मीर च शहीद होए, उ'नें बी उत्थै मिलेआ। ते ब्रिगेडियर रजिंदर सिंह गी बी महावीर चक्कर उत्थै गै मिलेआ। लेकिन अगर जम्मू दी गल्ल करचै डोगरें दी, ते पैह्ले त्रै बड्डे मैडल जेह्ड़े आजाद हिंदुस्तान दे बाद च ओह् मिले, ओह् जम्मू दे डोगरें गी गै थ्होए। बाकी डोगरा रेजिमेंट दा अपना इतिहास, मती सारियां जंगां लड़ियां, यूएन पीस कीपिंग फोर्स च डोगरा रेह्, उत्थै उ'नें अपने झंडे गाड़े। और उत्तराखंड दे रौह्ने आह्ले कर्नल कमान सिंह पठानिया, ओह् बी डोगरा रेजिमेंट दे हे, जिं'दे नांऽ पर उड़ी च कमान पोस्ट ऐ। एह् उ'ऐ कर्नल कमान सिंह पठानिया हे, जि'नें मेजर टिक्का खान, जेह्ड़ा पाकिस्तान दा 1971 च, जिसी बुचर आखदे न, जेह्ड़ा नरसंहार 71 च होआ हा, उस मेजर टिक्का खान गी कर्नल कमान सिंह पठानिया जिसलै यंग अफसर हे, उ'नें बाक्सिंग रिंग च बी र्हाया। में अज्ज तां इस गल्ल गी करा दा कि साढ़े इक फौज कन्नै जुड़े दे उं'दे सारे इतिहास दस्सने आह्ले विकास मन्हास होरें अज्ज अपनी फेसबुक पोस्ट पर एह् पाए दा हा कि पैह्ले त्रै मैडल जेह्ड़े ओह् बड्डे जेह्ड़े ओह् डोगरें गी थ्होए दे न, ओह् जम्मू दे डोगरे हे। और दूआ उं'दे च गै इक कर्नल कमान सिंह पठानिया हुंदी बी इक जिकर इक कर्नल साहब ने कीते दा हा। ते में आखेआ एह् जरूर लोकें गी दस्सना चाहिदा, खास करियै डोगरें गी, कि साढ़े डोगरें दा इतिहास केह् ऐ। ते फिर जेह्ड़े ओह् गल्लां करदे न, ओह् बार-बार केह् नांऽ लैना उं'दा, ते उं'दे मुंहै पर तमाचे बजदे गै रौंह्दे न। पर अज्ज मते सारे लोकें जैक राइफल ते डोगरा दे सानू अपने कमेंट्स भेजे दे कि अस फलानी डोगरा दे, फलानी डोगरा दे। ओह् में सारे पढ़ने न, जित्थूं जित्थूं बी आए दे न मैसेज, ओह् बी पढ़ने न। लेकिन अज्ज गल्ल करनी ही कि जेह्ड़ा इंडियन मिलिट्री अकैडमी ऐ, ओह्दे च जम्मू दे सत्त होर जवान जेह्ड़े न, ओह् पास आउट होए जम्मू दे, ओह् बी डोगरे। फखर आह्ली गल्ल ऐ, गर्व आह्ली गल्ल ऐ। जदूं बी एनडीए पास आउट होंदे, आईएमए च पास आउट होंदे, जां ओटीए दे जेह्ड़े अफसर ओटीए अकैडमी गया च जां कुतै पास आउट होंदे, उत्थै जम्मू दे पंज, सत्त, अट्ठ, 10 जेह्ड़े जागत न साढ़े, ओह् पास आउट होंदे न, हर बारी अफसर बनदे न। ते वैसे अज्ज मुबारकां बी हैन, जेकेएएस दा रिजल्ट जेह्ड़ा निकलेआ, जम्मू कश्मीर एडमिनिस्ट्रेटिव सर्विस, कुसै टाइम पर केएएस होंदी ही, अजकल जेकेएएस ऐ, ओह्दे च बी जम्मू आह्लें दा दबदबा रेहा जी। पैह्लियां 10-15 जेह्ड़ियां पोस्टां ना, ज्यादा न 15 कोला बी आखा दे, ओह् सारियां जम्मू आह्ले कोल गै न। और ओपन मैरिट दे बिच दबदबा रेहा। जागे दे न डोगरे, पता लग्गी गेदा अपना हक कि'यां लैना, लड़ियै बी, पढ़ियै बी, हर तरीके कन्नै। ते डोगरेओ जागो, प्रोग्राम गी दिक्खो, अपने डोगरे तक्कर पजाओ, दूर दूर तक्कर सारें गी इस मिशन कन्नै जोड़ो, अपनी मां बोली कन्नै, अपने मातृभाशा कन्नै, ताकि अस बी जेह्ड़ा मिशन लेइयै चले दे आं कि डोगरी हर घर च बोली जा, डोगरी हर घर च बच्चे सिक्खन, डोगरी हर डोगरे तक्कर पुज्जे, जेह्ड़े जम्मू च न जां जम्मू कोला बाह्र कुसै स्टेट च जां फिर इस मुल्खा कोला बाह्र जेह्ड़े बैठे दे न, उत्थूं तोड़ी बी पुज्जे। और ओह् बी लोक गर्व कन्नै आखन कि साढ़ी मातृभाशा खंड मिट्ठी डोगरी ऐ। और अस गर्व कन्नै गाने बी आं, और अपना डुग्गर व्यंजन खन्ने बी ऐ। ते साथियो, चलने अग्गें। अज्ज तुसें गी इक कठुए दे साढ़े कवि न ओम प्रकाश, जिंदा नांऽ ऐ ओम प्रकाश शर्मा काका दमालिया। ओह् बच्चें आस्तै बड़ा किश डोगरी च लिखदे न और एह् बड़ा जरूरी ऐ। बच्चें दियां कवितां जिसलै बच्चें तगर पजाई जानगियां डोगरी च, ते अपने आप उ'नें डोगरी सिक्खनी ऐ। और में चाह्न्नां कि उं'दी जेह्ड़ी पोथी ऐ, कताब ऐ जेह्ड़ी, ओह्दा नांऽ ऐ लाल गुलाब। ओह्दे च सारियां बच्चें दियां कवितां न और उ'नें सानूं मतियां सारियां भेजियां, अस इक इक करियै सनागे। अज्ज बी सनागे, कल बी सनागे, परसों बी सनागे। हर कविता उं'दी जेह्ड़ी बच्चें आस्तै, क्योंकि ओह् इस करियै बी जरूरी ऐ कि जिसलै बच्चें दियां कवितां बच्चें तगर पुज्जनगियां डोगरी दियां, ते डोगरी बोलनगे बी ते डोगरी सिक्खनगे बी। ते पैह्ली कविता उं'दी ऐ लाल गुलाब, कताब जेह्ड़ी ओह्दे च उ'नें लेदी, ओह्दा नांऽ बी लाल गुलाब गै ऐ कि शहीदें पर बी फुल्ल चढ़ाने न ते मंदरें च बी फुल्ल चढ़ाने न, गुलाब जेह्ड़े। एह् सुनो तुस पैह्लें, काका दमालिया कठुआ आह्ले। अज्ज दी रचना दा नांऽ ऐ लाल गुलाब। चाचे जुआर दे कोटै उप्पर मता मता में सज्जेआ। चाचे जुआर दे कोटै उप्पर मता मता में सज्जेआ। हर भगवान दे मंदर उप्पर सज्जी सज्जी रज्जेआ। दिलै दी गल्ल सनां, दिलै दी गल्ल बच्चेओ, अज्ज में लगा सनान। शहीदें उप्पर चाढ़ै कोई तां उसदा मन्नना स्हान। इक कवि गी में आखेआ, मिगी डाली दा पुट्टो, जित्थै जंदे वीर जवान, उस रस्ते पर सुट्टो। इक कवि गी में आखेआ, मिगी डाली दा पुट्टो, जित्थै जंदे वीर जवान, उस रस्ते पर सुट्टो। वीर जवानें दे रस्ते पर में करां खशबो, ठंड मेरे मनै गी पुज्जै, कन्नै पुज्जै लो। देसै खातर मरने कोला बड्डी नेईं शान, में बी शहीद खुआं तां मेरा बधना मान। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, साढ़े जम्मू दी इक शान ने खजूर सिंह। खजूर सिंह होर जम्मू कश्मीर दी शान, डुग्गर भाशा आस्तै, डुग्गर मां बोली आस्तै मता सारा कम्म करा दे न। गीतड़ू च इसलै मशहूर न और अच्छा गांदे न, अच्छा लिखदे न और गीतड़ू बी अच्छा नचदे न ओह्। और हर प्रोग्राम दे बिच उं'दा गीतड़ू जेह्ड़ा लोक दिक्खने आस्तै आंदे न। उ'नें पैह्लें बी इक सानूं गीत भेजेआ हा अपना, असें सनाया हा। अज्ज बी उ'नें भेजे दा ऐ कि कड्ढी ओड़ी कल्ले बरेस, बेह्ड़ै कोई निं बौड़ेआ, बैरी बेह्ड़ै कोई निं बौड़ेआ। एह् सुनो तुस, उं'दा गीत बड़ा अच्छा बी लिखे दा उ'नें। कड्ढी ओड़ी कल्लड़े बरेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। ओह् केह् जानै किन्ने कट्टे न कलेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। ओह् केई केई रोज साकी निंदरा नेईं आइयां। ओह् केई केई रोज साकी निंदरा नेईं आइयां। ओह् कां बी डुआरे असें औंसियां बी पाइयां। किन्ने बकरू बी सुक्खे मनी मेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। असें कट्टी ओड़ी कल्लड़े बरेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। ओह् जंदा जंदा आखी गेआ गलै कन्नै लाइयै। ओह् जंदा जंदा आखी गेआ गलै कन्नै लाइयै। मिलगा जरूर नाजो पुन्नेआ गी आइयै। दस्सी जम्मुआ ते पुज्जा पलेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। दस्सी जम्मुआ ते पुज्जेआ पलेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। असें कट्टी ओड़ी कल्लड़े बरेस, बैरी बेह्ड़ै नेईं बौड़ेआ। साथियो, हून अग्गें लेई चलने आं तुसें बालक राम बराल होर। बजुर्ग कवि न, अच्छा लिखदे न और शैल टकाई दी गल्ल लिखदे न। ओह् तुस सुनो उं'दा कि गल्ल गंढी बन्न स्याने दी, कि स्याने जेह्ड़े न साढ़े, सारें दे गै घरें बिच स्याना इक बड़ा जरूरी होंदा, पिंडा च बी। ते पंचायत च बी स्याने बंदे दी गल्ल सुनी जंदी ऐ और स्याने बंदे कोल बैठना बी चाहिदा, चार गल्लां सुनने बी लभदियां न। ते उ'नें गल्ल गंढी बन्न स्याने दी इक कविता डोगरी च लिखी दी बालक राम बराल होरें। एह् सुनो तुस पैह्ले बी घड़ी। गल्ल गंढी बन्न स्याने दी, होने दी कोई जीने दी, निज जिंद जान बनाने दी, कोई अपना मान बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। गल्ल गंढी बन्न स्याने दी, होने दी कोई जीने दी, निज जिंद जान बनाने दी, कोई अपना मान बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। कोई टल्ला लत्ता लाने दी, फट्टा त्रुट्टा सीने दी, किश खाने दी, किश पीने दी, कुछ कश स्याने बौह्ने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। कोई टल्ला लत्ता लाने दी, फट्टा त्रुट्टा सीने दी, किश खाने दी, किश पीने दी, कोई कश स्याने बौह्ने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। कोई नाटक नमां रचाने दी, कविता छंद बनाने दी, रुस्से सज्जन मनाने दी, डुग्गर दी शान बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। कोई नाटक नमां रचाने दी, कविता छंद बनाने दी, रुस्से सज्जन मनाने दी, डुग्गर दी शान बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। किश राह्ने दी, किश बाह्ने दी, सज्जन मित्तर बनाने दी, सियासी जाल बछाने दी, अपने मत बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। किश राह्ने दी, किश बाह्ने दी, सज्जन मित्तर बनाने दी, सियासी जाल बछाने दी, अपने मत बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। टल्ली टाकी लाने दी, बिछड़े सज्जन मलाने दी, अन्ने खर्च घटाने दी, कोई अगला पैर बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। टल्ली टाकी लाने दी, बिछड़े सज्जन मलाने दी, अन्ने खर्च घटाने दी, कोई अगला पैर बधाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। रुक्ख ते बूह्टे लाने दी, जंगल जाड़ बचाने दी, बच्चें गी पढ़ने पाने दी, खाने डोगरी खाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। रुक्ख ते बूह्टे लाने दी, जंगल जाड़ बचाने दी, बच्चें गी पढ़ने पाने दी, खाने डोगरी खाने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी, गल्ल गंढी बन्न स्याने दी। ते साथियो, एह् तुसें सुन लेइयां साढ़ियां अज्ज त्रै असें कवियें गी लेदा हा। और मेरी अज्ज अपील ऐ मोहन सिंह सलाथिया पद्मश्री, रेखा ठाकुर होर, रणबीर सिंह चिब, कुलदीप चौधरी किप्पी, डाक्टर पवन बसोत्रा, दीपिका जिन्ना थापा, किरण कंचन, किरण प्रभा, जिन्ने बी साढ़े कन्नै जुड़े दे, जेह्ड़े अपनियां कविता गीत भेजदे न, दया राम दया होर, एह् नमीं पीढ़ी दियां जेह्ड़ियां बी कोई लिखदियां न, सानूं ओह् भेजो। जेह्ड़ी नमीं पौंद, नमीं पनीरी ऐ, ओह् भेजो, ताकि अस उ'नें बी हाईलाइट करचै। डाक्टर पद्म नदान साहब यूनिवर्सिटी, तुसें बी, रीता खड़ेयाल राजपूत, तुसें बी कोशश करेओ कि जिन्ने बी कोई नमीं पीढ़ी ऐ, जेह्ड़े गीतकार, अच्छे गाने आह्ले, लिखने आह्ले, उं'दियां कविता गजलां साढ़े कोल भेजो, अपनियां बी भेजो, असें ओह् बी शामिल करनियां। तुं'दियां बी बड़ी जरूरी न। और एह् मत आखो कि में उं'दे आस्तै आखेआ, तुं'दे आस्तै बी ऐ, एह् सारे गै भेजेओ, क्योंकि में अपने कोल इक बैंक बना दा, तुस भेजदे रौह्गे, फिर टर्न बाई टर्न करियै अस चलांदे रौह्गे। ते साथियो, अग्गें चलने आं। हून साढ़े जेह्ड़े साथी, जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े दे न, बालकृष्ण होर ने, बलदेव राज होर ने, धार्मिक चर्चा परिहार, ओह्दे बाद च निरंजन शर्मा होर ने, वेदपाल शर्मा होर ने। इक सोआल असें कल पुच्छेआ हा कि न्योड़ा ते सलूना, ओह् लिखा दे कि सब्जी गै, एह् सब्जियें गी गै आखदे न। एह् मैक्सिमम लोकें इ'यै जवाब दित्ते दा। ते सुशील भगत होर ने, ओह् लिखा दे कि चरण सिंह हुंदी कविता जेह्ड़ी किप्पी होरें पढ़ी, बड़ी अच्छी लग्गी और बड़ी गैहराई आह्ली ही ओह्, और इ'यै जेहियां चीजां तुसें सनांदे र'वो सानूं। कैप्टन मान सिंह चौहान एह् लिखा दे न, दमाने दे रौह्ने, आखेआ में जैक राइफल च तों बापस आए दा, नौकरी करियै रिटायर होए दे न। ओह् आखा दे कि डोगरा ते जैक राइफल्स दोए आपूं बिच्चें भैनां न, दौनें च गै जम्मू कश्मीर, हिमाचल, पंजाब दे लोक न और दोए इस्सै जम्मू कश्मीर दी शान न एह्। और उ'नें लिखे दा कि सलूना न्योड़ा जिसी ओह् रुट्टी सब्जी गी आखदे न। ओह्दे बाद प्रदीप शर्मा होर न, ओह् लिखा दे जय दुर्गे, जय डोगरा। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे कि दोए इक्को चीज न, न्योड़ा ते सलूना सब्जी गै आखदे न इ'नेंगी। ओह्दे बाद च कुलदीप अबरोल बी लिखा दे न सब्जी ऐ। संजय कुमार होर लिखा दे न इ'नें इक मैसेज भेजे दा संजय कुमार होरें, में तुसें गी अपना नंबर, तुं'दे कन्नै में उस कमेंट बाक्स दे बिच पाई ओड़ङ, जां लिखी लैओ तुस, 94191 ते 90672 मेरा मोबाइल नंबर ऐ। एह् मुद्दा तुस मिगी ओह्दे पर भेजो, में अपना जेह्ड़ा प्रोग्राम आंदा तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे, ओह्दे च इसी जरूर चुक्कांगा और हल बी करवांगा। 9419190672। संजय कुमार जी, एह्दे पर मिगी मुद्दा एह् भेजेओ। ओह्दे बाद दर्शन लाल सलोत्रा होर न, ब्यासपुर परला दी साढ़ी टीम, अश्विनी सलोत्रा, जनक राज गुप्ता, पंजाबू राम, बाबू राम, सुभाष कराने आह्ला, अशोका नलके आह्ला, गोला पुजारी, बिल्लू, आदित्य भगत, दमन भगत, दारिका सलोत्रा, अशोक सलोत्रा, पवन सलोत्रा, सुनील सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् सारे ब्यासपुर परला दी टीम, मिगी इं'दे जबानी नांऽ याद न सारे दे। एह् पूरी टीम साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम दिखदी ऐ ब्यासपुर परला दी, और कमेंट बी करदी ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद सारें दा। ओह्दे बाद च डाक्टर रामपाल शर्मा, रामकोट कठुआ तों, ओह् लिखा दे न कि आशा हुंदी भाख बड़ी अच्छी लग्गी, किप्पी हुंदा गीत जेह्ड़ा चरण सिंह हुंदा जेह्ड़ा उ'नें गाए दा, ओह् बी बड़ा अच्छा लग्गेआ। और नमें जागतें बी मौका देओ, उ'नेंगी बी लेआओ ताकि पता लग्गे। और किरण कंचन हुंदी कविता बी बड़ी अच्छी ही। प्रदीप शर्मा होर लिखा दे, "जय दुर्गे, जय डोगरा।" रामपाल डोगरा होर न, ओह् लिखा दे न कि प्रोग्राम साढ़ा जेह्ड़ा ऐ इक गुलदस्ता ऐ, एह्दे च सब कुछ लब्भा दा ऐ, गीत, गजलां, गीतड़ू, सब कुछ लभदा ऐ। और इसी बस इ'यां प्रोग्राम गी चलांदे रवो, प्रोग्राम बंद निं करेओ। मते सारे डोगरें गी तुं'दे पर उम्मीदां न कि तुसें इक नमां मंच दित्ते दा। बिल्कुल साढ़ा रामपाल जी कम्म चलदा रौह्ग। और तुं'दे अग्गें बी अपील ऐ रामपाल जी, तुस बी अपना गीत इक भेजो, हून तुं'दियां बी दो कताबां लखोई दियां न। ओह्दे बाद च हरीश शर्मा होर न, एह् लिखा दे न कि में बी डोगरा तों रिटायर आं, ते जेह्ड़ा तुस आखा दे न्योड़ा, ओह् होंदा कुन्नी च साग सब्जी ते सलूना तरी आह्ली सब्जी। एह् बिल्कुल स्हेई जे, सलूना तरी आह्ली सब्जी ते न्योड़ा जेह्ड़ा साग सूग सब्जी बनी दी होए। हर्ष जी, तुं'दा बी मता मता धन्नवाद। पी एल परिहार साहब ने, साहित्य अकैडमी अवार्डी ने, एह् लिखा दे न कि आशा हुंदी भाख बड़ी अच्छी ही, किप्पी होरें गीत बड़ा अच्छा गाए दा हा चरण सिंह हुंदे आह्ला, और किरण कंचन हुंदी कविता बी बड़ी बधिया ही। प्रोग्राम कुल मलाइयै बड़ा अच्छा लग्गेआ। रेखा ठाकुर लिखा दियां न कि आशा होर कमाल करदियां न, बहुत अच्छा गांदियां न। जगदीश राज होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। पंडित रामपाल पंडित होर जेह्ड़े न, इ'नें गै सोआल भेजे दा हा कि न्योड़ा ते सलूना केह् होंदा, ओह् लिखा दे, तुं'दा धन्नवाद कि तुसें पुच्छेआ। ओह्दे बाद च गुरदास राधे होर लिखा दे, नमस्ते। विशाल पादा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। राकेश जराल होर बी लिखा दे, सब्जी होंदी सलूना न्योड़ा जेह्ड़ा, जय डुग्गर, जय डोगरी। सुशील मेहता होर बी लिखा दे, जगदीश सिंह ऐथमिया होर बी लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, सब्जी सलूने गी आखदे। आकृति शर्मा, अजय सैनी, हरीश सिंह, आदित्य डोगरा, नेहा वर्मा, गबरू सिंह, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, आशा हुंदी भाख बी बड़ी अच्छी ही। और गबरू सिंह होर लिखा दे न कि डोगरी बोलने च बी कुछ लोक शर्म करदे न, उ'नेंगी शर्म अपनी त्यागनी चाहिदी। जगदीश राज होर लिखा दे न, मैं 16 डोगरा तों आं और डोगरा पर मिगी गर्व ऐ, अपनी रेजिमेंटें पर। डोगरा ने बड़ा अच्छा कम्म कीते दे, बिल्कुल एह्दे च कोई शक्क नेईं। नरेंद्र कुमार होर, मोहित सिंह होर, आर्यन शर्मा, रघु चिब होर, सब लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। जे पी बाली होर लिखा दे न कि आशा हुंदी भाख ते किप्पी हुंदा गीत बहुत अच्छा हा और इक मैसेज आखा दे कि तुं'दी न्यूज़ दा इंपैक्ट बी होआ, ओह् में तुसें पढ़ेआ निं, शायद तुसें भेजे दा बी होना ऐ, लेकिन जित्थों मिगी लगदा कि तुस यूनिवर्सिटी दी गल्ल करा दे ओ, क्योंकि यूनिवर्सिटी जम्मूयत गी लेइयै मुद्दा चलेआ हा और एंड च उ'नेंगी अपना नांऽ चेंज करना पेआ। सुरिंदर जसवाल होर लिखा दे न कि जम्मू यूनिवर्सिटी गी तुसें खड्डो-खड्ड कीता, तुसें खबर दे कन्नै झकाया उ'नेंगी, उ'नें नांऽ जम्मूयत जेह्ड़ा अपना ओह् हटाई लेआ। बिल्कुल जी, स्हेई गल्ल ऐ, डोगरे जिसलै जागन ते फिर छड्डदे थोड़े न। जोगिंदर सिंह होर न, संजीव राजपूत होर न, अजय कुमार होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया कठुआ आह्ले, जिंदा तुसें अज्ज बच्चें पर लिखे दा गीत सुनेआ, ओह् लिखा दे कि रोज इक कविता बच्चें दी सना करो, ताकि बच्चें तक्कर डोगरी पुज्जै ते ओह् जिसलै सुनङन, पढ़ङन ते उ'नेंगी डोगरी अपने आप आई जाग ते घर आह्लें गी बी लग्गग कि बच्चें गी डोगरी सखानी चाहिदी ऐ। उं'दी कताब, जि'यां में दस्सेआ तुसेंगी, लाल गुलाब लिखी दी ऐ उ'नें। रशीद आजम इंकलाबी होर, इं'दा मैसेज पुरानी खबर पर आए दा हा, में तां अज्ज मते सारे में उत्थूं मैसेज अज्ज आंदे न। ओह् लिखा दे कि Dogra rulers, a proud and unity history of J&K। इ'नें बड़ा अच्छा इक लेख लिखियै बिच पाए दा ऐ। में चाह्न्नां कि सारे लोक जेह्ड़े न, परसों साढ़ी खबर चली ही, जेह्ड़ा एपिसोड परसों चले दा, ओह्दे बिच इ'नें कमेंट लिखे दा ऐ और पूरी डिटेल च लिखे दा ऐ और अच्छा लिखे दा डोगरा रूलर्स दे बारे च, J&K दी यूनिटी दे बारे च। रशीद आजम इंकलाबी जी, तुं'दा मता मता धन्नवाद। ईश्वर दास होर, ओम शर्मा होर, एह् लिखा दे न कि मैं, ईश्वर दास होर लिखा दे न कि मैं बी, जय डुग्गर, जय डोगरा, मैं बी डोगरा तों आं। ओम शर्मा होर लिखा दे न कि मैं 4 डोगरा चों सूबेदार रिटायर्ड आं, 28 साल सर्विस कीती ऐ और पंजाब दे त्रै डिस्ट्रिक्ट जेह्ड़े न, पठानकोट, गुरदासपुर ते हुशियारपुर, इं'दे गै ज्यादा लोक जेह्ड़े न, ओह् अस भर्थी होंदे न साढ़े डोगरा च ते जैक राइफल च, और हिमाचल प्रदेश पूरा और जम्मू कश्मीर पूरा। ओह्दे बाद च राकेश शर्मा होर न, ओह् लिखा दे न कि 3rd Dogra च मेरा भ्राऽ बी ऐ विकास शर्मा। डोगरा कन्नै ते जैक राइफल कन्नै साढ़ा इक पराना रिश्ता ऐ ना, सारे लोक साढ़े इत्थै बिच आपूं बिच्चें उत्थै करदे न। करनैल सिंह होर न सत्त डोगरा तू लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरा।" अविनाश चाहल होर न आखा दे, "जय डुग्गर।" प्रताप ध्रुव होर 18 डोगरा, 11 डोगरा बी लिखा दे, "जय डोगरा।" ओह्दे बाद च सुशील शर्मा होर न, ओह् आखा दे, "मेरे फादर 6 डोगरा च हे, 1965 दे बिच उ'नें कब्जा कीता हा गिट्टियां हाजीपुर जेह्ड़ी जगह ही, बिल्कुल 1965 दे बिच 6 डोगरा उत्थै ही।" रामप्याल डोगरा होर न, रामप्यारा डोगरा होर लिखा दे न कि "मैं special forces as a captain रेहा और डोगरा मेरी कंपनी ही।" ओह्दे बाद च गारी चौधरी होर लिखा दे न, "मैं भी डोगरा तों आं।" जगदीश चिब, वरुण सिंह होर भी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरा।" तरसेम लाल होर लिखा दे कि "मेरी परानी यूनिट सैकंड डोगरा 1826 च जेह्ड़ी खड़ी होई ही, ग्रेट सैकंड आखदे न उसी, ते मैं उत्थूं दा।" ओह्दे बाद च कमल किशोर होर न, ओह् लिखा दे, "मैं 5 डोगरा तों आं और अस डोगरे आं ते डोगरे पर सानूं गर्व ऐ।" ते मते सारे मैसेज जेह्ड़े जैक राइफल दे ते डोगरा रेजिमेंट दे जवानें जेह्ड़े भेजे दे, ते ओह् सारे लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरा।" डोगरा रेजिमेंट दा इतिहास बी बड़ा बड्डा ऐ। और भला शपाईया डोगरेआ, तुसें सुने दा गै होना ऐ, एह् लता होरें बी गाया हा। ते एह् बड़ा अच्छा गीत ऐ, डोगरा रेजिमेंट कुतै बी धुन जिसलै बजदी ऐ, इं'दा रेजिंग डे होए, एह् गीत जरूर उत्थै गाया जंदा और सारे लोक इसी सुनदे बी हैन। ते साथियो, इस असें तुसें गी अज्ज थुआढ़े जेह्ड़े कमेंट्स हे, ओह् बी तुसें पढ़ियै दस्से और ओह्दे च इक चीज बी दस्सी कि डोगरा रेजिमेंट दा जेह्ड़ा इक होर इक, इ'यां ते गैलेंट्री अवार्ड आह्ला में दस्सेआ तुसें किन्ने मिले दे न, पर एह् बी इक इतिहास हा डोगरा रेजिमेंट दा जेह्ड़ा में तुसें गी दस्सेआ। और कोशिश करगे कि अस होर कोई जेह्ड़ियां जानकारियां लभदियां न साढ़े डुग्गर प्रदेश कन्नै जुड़ी दियां, ओह् बी तुं'दे कन्नै सांझा करगे। पर में इ'यै उम्मीद करना कि तुस प्रोग्राम गी देखगे ओ, लाइक करगे ओ, शेयर करगे ओ, ज्यादा कोला ज्यादा लोकें तगर पजागे ओ। और जेह्ड़े बी कमेंट्स करगे ओ, ओह् साढ़े डुग्गर प्रदेश कन्नै जुड़े दे होन, अपनी भाशा आस्तै, अपनी मातृभाशा आस्तै। ते मिलगे हून सोमवार, कल ऐतवार ऐ। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।